ॻोठ ॿधल आहिनि उहे पाणी जे सहूलियत सां, छो तॾहिं ही मशीनरी दौरु टेक्निकल दौरु कोन्हे। हींअर त माण्हू किथे बि आहे पहाड़नि मां पाणी जेको आहे सो बोर करे कढनि पिया, सम्झो न। अॻे हूंदो हो त अवा ही वाह आहे, ही कसी आहे ऐं ही फलाण आहे, उन जे कप सां ॻोठ ॿधबा। या वरी अहिड़ो इलाइक़ो आहे जिते आबादी आहे, ज़रई इलाइक़ो आहे जिते पाणी पोख थिए थी, उते वरी खूह कोटबा। अहिड़े नमूने सां मतिलबु त हिकिड़ो हो सिस्टम त छा आहे त माण्हूअ जो जियापो हूअं बि पाणीअ ते आहे, पाणी खां सवाइ ज़िंदगी आहे ई कोन। त अॻे वारी ज़िंदगी थोरो अॼु खां थोरो ॾुखी हुई, सहूलियतूं कोन हुयूं। हाणे हीअ असांजो जेको यानी सांगरो दरिया, सांगरे दरिया जे हवाले सां ख़ासि तौर ते कामारे जो ॻोठ तव्हां ॿुधो आहे। कामारे जे परियां वरी जीलानी पीर आहे, पीर नूर मोहम्मद शाह, पीर मुश्ताक शाह, इहे सांगरे वारा पीर सभजनि। इहे सांगरे दरिया जे हिसाब सां, जो नसरपुर खां अचे पियो न, इन खां अॻिते हली करे ही वरवक ॾींदो थेबन खां ओरियां भोरी जो दड़ो थो अचे। इहो हिकिड़ो तारीख़ी जाइ आहे जेका हाणे उनजो को वजूद कोन रहियो आहे, जेका महिलनि में उनजी एराज़ी हुई उन शहर जी। को दौरु हो सम्मा राणा भट्टी ऐं जिन जी उमरकोट वारनि सां माइटी हुई, उन्हनि जी हिते हुकूमत रही, सम्झे न। ऐं साईं खे चवां हींअर जो तव्हां वेंदो त तव्हांखे कुझु दड़ो नज़र ईंदो, बाक़ी माण्हू खणत करे खणी ज़मीनूं करे छॾियूं। सांगरो माज़रसा ॻाल्हि थोरी कटिया पियो। हा, सांगरो जेको आहे हितां खां जीअं तव्हां ॻाल्हि कई पीर नूर मोहम्मद शाह वारा नसरपुर खां हीअं। हा, अच्छा, इहो वरी हिन पासे जेके वेठा आहिनि जिसकाणी लाशारी मथी साइड, हा, इहा सॼो पेट हुयो। सांगरे मां वरी ॿियूं छाड़ू पे निकितियूं, नंढा नंढा वाह। हाणे घलू मिसाल तौरु जी, घलू बि हिकिड़ो वॾो वाहिकिरो रहियो आहे। उहो जीअं ही घलू असां वटि वञे पियो, जितां ही छुटो पातणी तव्हां जेकॾहिं आया हूंदव त इस्पताल आहे, इस्पताल जे परियां छुटो पातणी आहे, हिते हिकिड़ो घेड़ आहे, इनखे घलू था चवनि। ऐं हीअ असांजो मिसण जो ॻोठ, मिसण वॾी मिसण नंढी, इहे वरी वाह ते आहिनि कड़ियो मिसण। उहो कड़ियो आहे, कड़ियो वरी नंढो वाह, ठीकु आहे न साईं। त हाणे इहो कड़ियो मथां खां पियो अचे। कामारे शरीफ़ जो पीर अशरफ शाह, उनजे भरिसां थोरो यानी फरलांग पंध ते हिकिड़ी क़बर आहे मिसण फ़क़ीर, जेको पीर अशरफ शाह खां बि अॻिजो। हाणे पीर अशरफ शाह जेको आहे सो माना अंग्रेज़नि जे मीरनि जे आख़िरी दौर जो माण्हू, इन खां बि अॻिजो आहे मिसण फ़क़ीर। अंग्रेज़नि अची जेको सर्वे कयो ऐं हर हिकु जाइ ते उनजे इलाइक़े जा नाला रखी, देहुन ते ऐं कड़ियनि ते, वाहन ते ऐं ॻोठनि ते, उते जा मक़ामी नाला। बाबा ही देह मिसण आहे, बाबा ही मिसण जागीर आहे, बाबा ही देह दग की दगा क़ौम आहे, बाबा ही सम की ही समा क़ौम आहे, ही बाबा देह फलाणी। त ही मक़ामी नाला हुन रखिया पे। त हीअ जेको कड़ियो हितां वियो पे, जेको हितां साईं बरोटनि जे जेको घरनि खां लॻो वञे थो, इन ते हो कड़ियो मिसण नालो और मिसण फ़क़ीर दरवेश जे अंदरि। त मूं पहिरीं अर्ज़ु कयो त पाणी जे हवाले सां ॻोठ ॿधबा, पोइ हिते जेको नंढी बस्ती हिन पाणी जे सहूलियत सां किनारे सां ॿधऊं, उनजो नालो रखियऊं मिसण नंढी, उन फ़क़ीर जे नाले। हिन ते नालो रखियऊं मिसण वॾी, न त ही ॻोठ हिन जा बानी लिगारी आहिनि। ऐं उन बानी जंहिं ॻोठ ॿधो उनजो नालो रुस्तम। हिन जो पहिरियों नालो आहे रुस्तम लिगारी, ॻोठ रुस्तम। पर पोइ जॾहिं ही फ़क़ीर जो नालो आयो त हूअं ई असां पीरनि फ़क़ीरनि जे पोयां जा आहियूं, सम्झे न। पोइ उहो नालो फेमस थी वियो ऐं हू रुस्तम वीचारे जो नालो अलाए केॾां वियो हलियो। त मूं बि अर्ज़ु कयो त को दौरु हो अंग्रेज़नि खां अॻु जो दरिया पंहिंजे मर्ज़ी सां पवंदो, पोइ वहिकरा ठाहींदो, कॾहिं हेॾां मुंहुं कई त कई उन मां दरिया
थी विया, वाह थी विया, कड़िया थी विया, कसियूं थी वियूं, सभु शयूं थी वियूं, पोइ वरी उहो मुल्क आबाद थी वेंदो, उते आबादियूं थींदियूं, फ़सुल थींदा, फलाण फलाण। वरी जेकॾहिं मोह कई ॿिए पासे त वरी ही मुल्क सॼो वेरान तबाह, छो त पाणी खां सवाइ त हो ई का शइ न थींदी। सिंधू दरिया ते इहो सखर बैराज जॾहिं ठहियो, उन दरनि जे करे पाणीअ जो जेको दबाव हो, प्रेशर जेको हो, घटिजी। पोइ ही हिनखे पंहिंजे मर्ज़ी सां जेको आहे सो हलायूं, पोइ इन जो इहो वहकिरो कोटड़ी खां पोइ इहो सिधो वञी सिजावल खां पोइ वञी छोड़, ठीकु आहे न साईं। त हाणे ॿी ॻाल्हि आहे त इन सिलसिले में मूंखे यादि अचे थो त साईं मामूर यूसुफ़ाणी सिंधू दरिया जे वहकिरनि ते लिखियो आहे त पुराणा वहकिरा उहे कहिड़ा रहिया आहिनि, कहिड़नि नालनि सां, ऐं उन्हनि जा नक्शा उन कढिया आहिनि किथां खां कीअं वञनि था। हाणे हिते नालो मां ॿुधो था शाख जो नागना, इहो नागना पुराणे वाह जो नालो आहे। हाणे उहो नालो क़ाइमु रखण लाइ रखियऊं शाख ते, असुल नांगना वाह आहे। उहे जेके पुराणा जेके वहकिरा आहिनि, जेके हुरलनि ते आबादियूं थींदियूं हुयूं, छो त जॾहिं उहे वाह भरबा हुआ, आप कलाणी जे मौसम में उन्हनि में पाणी ईंदो हो, पोइ उन ते हुरलो चाढ़ींदा हुआ। हुरलो जेको आहे सो पाणी वरी हेठि जेको आहे सो पहुचाईंदो हो बनीअ ताईं। अॻे जो हिकिड़ो सिस्टम हिकिड़ो हो, असां हुरला ॾिठा हो पछाड़े टाइम में के भॻियल घुरियल, ऐं पूरो उहो निज़ाम असें त असां त कोन ॾिसी सघियासीं, छो एतिरी साईं दिमाग़ कान्हे का। पर इहे सभु अॻु जूं ॻाल्हियूं। सो काठी ॿधल हूंदी हुई, काठी जेका आहे सा उहा वरी हुन ढगे में जेको आहे सो हुनजो रसो वसो ॿधल हूंदो, उहो हुनखे जॾहिं काठी खे फेराईंदो त गिराड़ी घुमंदी, पोइ नंढी गिराड़ी, पोइ वॾी गिराड़ी, उहा ने सॼे चरखे खे फेराईंदी। चरखो जेको हेठि पाणी जेको हो उनखे उपाइण लाइ हीउ सिस्टम हूंदो, हीअं खणी उछलाइण पाणी मथे, सम्झे न। पोइ इन में हू जॾहिं घुमंदो हो त उहे लोटा भरबा, जॾहिं भरबा त रखियल ई अहिड़े नमूने सां त हीअं परियां जेको आवांदो ठहियलु हूंदो, उन में वञी पाणी किरंदो, उतां खां नाली ठही पई ऐं उतां खां पाणी वञे। पोइ अहिड़ा कई मौक़िया मिसाल शाह साईं जो बि मतिलबु सुठो अहिड़ो मुशाहिदो आहे, शाह साईं बि अहिड़ो नज़ारो ॾिसी उन्हनि खे लोटनि खे बि ॾिठई त उनखे पुराणे दौर में नालो किंगरियूं, सम्झे न, लोटो किंगरी पुराणा नाला। त अॻे ठिकर जा थांव इस्तेमालु थींदा हुआ, त हू हिकिड़ो को भॻल हो, हिकिड़ो लोटो जेको हो सो भॻल हो, पर हाणे ॿधो जो पियो हो त ज़ाहिर आहे त उहो बि हुन सां गॾु पियो फिरे, गॾु पियो फिरे। त शाह साईं हुनखे ॾिसी चयो त न आणे न की आणे न कींदे, तब सलाड़ियो घुमे साथ। हाणे चईंदे ॿिया लोटा भरजनि था, भरजी परियां हारिनि था पाणी खे, कम अज़ कम मालिक खे फ़ाइदो त मिले थो न, सम्झे न, या महिनत सजाई थिए थी। पर हिन खे ॾिस, ही भॻो पियो आहे, टुटो पियो आहे, हिन में पाणी अचे ई कोन थो, पर फिरे हुन सां गॾु पियो, छो त साथ छॾिणो, न की आणे न की ने, सम्झे न, पर सलाड़ियो घुमे साथ। दरहाल हिकिड़ी ॻाल्हि था करियूं त हाणे पुराणे दौर जूं ॻाल्हियूं आहिनि, असां वटि हुनजी पूरी मालूमात इन करे कोन्हे त हासेकार इन मौज़ूअ ते बीह करे असां स्टडी कई हुजे या रिसर्च कई हुजे, सा कान कई अथऊं। बाक़ी एतिरो तव्हांखे हिकिड़ो ॾस ॾियूं त केतिरनि दोस्तनि इन ते लिखियो आहे। मिसाल तौरु सुमार शेख आहे बदीन वारो, जंहिं लाड म्यूज़ियम जो बुनियादु रखियो। असां सुमार सां मिलिया बि हुआसीं, कचहरियूं थियूं हुयूं, छो त मुंहिंजी मेट्रिक आहे बदीन। ऐं जॾहिं मेट्रिक ॾियणु वियोसि पोइ यार दोस्त संगत सभु गॾु थी, पोइ असां सुमार शेख सां बि उते संदसि म्यूज़ियम में वेंदा हुआसीं कचहरी करणु। सुबुह जो इम्तिहान ॾींदा हुआसीं, शाम जो वरी ॿिया वरी हितां पाकिस्तान एयरफोर्स जा दोस्त हूंदा हुआ, उहे बि असांजा दोस्त हुआ, क्लास फेलो, हिकिड़ो मुंहिंजो क्लास फेलो फ्लाइंग ऑफिसर। छो आउं इम्तिहान पियो ॾींदो हुउसि मेट्रिक जो, पोइ हू वीचारो हुतां मूंसां गॾिजी ईंदो हो, पोइ वरी ॿ चारि ॿिया बि गॾु पिया, 8-10 मास्तर बि, पोइ वराड़ो असांजो पियो बदीन में फिरंदो। पोइ कॾहिं सुमार शेख वटि लाड म्यूज़ियम में, ऐं कॾहिं इहो वेस्ट वार्फ जेको आहे सो न, पर इहो पंहिंजो हुनजो PF पाकिस्तान एयरफोर्स, कॾहिं उन्हनि फ़ौजियुनि सां गॾु,
उते वरी क़ाइदा कानून हूंदा त ॻाल्हाए कोन सघंदा हुआसीं। जी जी तो बहरहाल ईअं सुमार शेख सां हिननि वहकरनि जे बारे में हुनखे वॾी मालूमात हुई। बदीन ज़िले जी तारीख़ जेका हुन लिखी आहे उन में बि काफ़ी हुन वहकरनि ते लिखियो आहे। ऐं मामूर यूसुफ़ाणी जो मुस्तक़िल हिकिड़ो किताबु आहे त सिंध जा जेके आहिनि से पुराणा वहकरा जेके आहिनि उन में मतिलबु इहे नाला ॿुधाए वियुसि। सांगरो दरिया किथां ईंदो हो ऐं किथे किथे आबियारी कंदो, कहिड़नि कहिड़नि इलाइक़नि खे आबाद कंदो हो, किथे किथे जेको आहे सो पाणी पहुचाईंदो हो ऐं किथे वञी छोड़ ऐं छे कंदो। पुराण दरिया पुराण आहे वहकिरो पुराणो, उहो बि हुन ते बि आहे। या मिसाल तौरु जमड़ाऊ आहे, ईस्ट जमड़ाऊ, हीअ असांजो जेको आहे सो वेस्ट आहे, हिन जे पोयां वरी ईस्ट जमड़ाऊ आहे। त इहे नाला कीअं पिया आहिनि, इहे असुल में पुराणा नाला आहिनि। उन्हनि असुली दरियाहनि ऐं वाहन जा नाला आहिनि जेके हाणे रखिया विया आहिनि। थोरो अवाम जेकॾहिं उन में ॾिसंदव तव्हां सम्झां मदद थी पवंदी तव्हांजी। अच्छा, ही घल्लू वाह जो हिते निशान कहिड़ी जॻह ते आहे? साईं हाणे घल्लू मूं तव्हांखे ॿुधायो त हितां जेकॾहिं वञिबो त असांजे मिसण खां हिन थोरो पंध ते आहे इस्पताल शहर सरकारी, उन जे अॻियां वरी आहे छुटो पातड़ी। हाणे छुटो पातड़ी मां वली थी वियो, वली थियण असां वटि सवलो आहे। पातड़ी वारो दौर बि को रहियो आहे जॾहिं हिन आबकालनी मौसम में पाणी जे टाइम में के किथे पतण हूंदा, उते ॿेड़ियूं हूंदियूं हुयूं ऐं उहो ॿेड़ियुनि ते मला मुआणा माण्हुनि खे उकारी रस्तो। ऐं उन में इहो हूंदो सिस्टम उन्हनि जो त आहती सिस्टम, माना वाढो उहो बि आहती हो, लोहार बि आहत ते कमु कंदो हो, हजाम बि आहत ते कमु कंदो हो, मुलू मोराणो बि आहत ते हलंदो हो। पघार कंहिंजो ई कोन। मतिलबु छा, जॾहिं तव्हांजी आबादी फसुल लहंदी पोइ उन में मण बाबा मंगराड़ जो आहे, मण मुले जो आहे, ॿ मण वाढे जा आहिनि, बाबा मण जो आहे लोहार जो आहे, हुनजो आहे, हुनजो आहे, हुनजो। बाक़ी पातड़ीअ जो बि हुन में हिसो हूंदो हो, सम्झे न। इहे सभु आहती हूंदा। त ही पतण उकारण वारो माण्हू जेको घलूअ ते पतण, ठीकु आहे, पोइ पैसो त कोन वठंदो हो। बाबा ठीकु आहे, माण्हू आहिनि, सॼो ॾींहुं वीचारो हलंदो हो, मुफ़्त में उकारींदो पतण। पोइ जेतिरो वक़्तु पाणी जो टाइम आहे, 2 महीना 3 महीना 4 महीना, जेतिरो वक़्तु पाणी जो हले, पोइ इहो नाले छुटो था चवनि। इते गुज़ारे वियो, इते क़बर थी। सरकार इन इलाइक़े जे इन जे छुटे पातनी जे क़बर खे 5 एकड़ ॾेई छॾिया मुक़ाम जा करे। 5 एकड़ हुन जा मुक़ाम जा। हाली मौज़ू खां हटी वियासीं, माफ़ु कजो। त इन करे वहकरनि जे बारे में तव्हां थोरो तारीख़ उथलायो, अहिड़नि माण्हुनि सां राब्तो करियो जिन जो हिन सां टच आहे। मुंहिंजो हिननि सां कुझु घटि वास्तो। अच्छा, इहो जेको तव्हां ॿुधायो मिसण जंहिंजे नाले ते आहे, मिसण फ़क़ीर, जी उनजी किथे आहे क़बर? साईं आहे क़बर तव्हांखे कामारे ॻोठ पीर अशरफ शाह जो कुॿो। हा, उन अशरफ शाह जे कुॿे खां वरी ॾखण तरफ़ हीअं थोरो माना फरनांग पंधु मुश्किल सां थिए, उते आहे मिसण फ़क़ीर जी क़बर। चौधारी ॿनियूं आहिनि विच में। हाणे वरी छा आहे त उते क़बरूं आहिनि 2। हिकिड़ो मिसण जो को बहादुर नाले सां ॾिगारी हो दरवेश, हथ चढ़ो माण्हू हो को फिरंदो हो, उहो वीचारो को उते गुज़ारे, त उनखे बि उन फ़क़ीर सां गॾु रखियो। पर इहे क़बरूं जेके आहिनि मिसण फ़क़ीर जी क़बर पीर अशरफ शाह खां बि अॻियां थी। त हाणे अशरफ शाह जी जेका वफ़ात आहे, मूंखे यादि अचे थो 1860 1843 में अंग्रेज़नि सिंध ते कब्ज़ो कयो। हाणे इन हिसाब सां ईअं सम्झो त मीरनि जी पछाड़ी अंग्रेज़नि जी शुरूआत, इहो दौरु आहे अशरफ शाह। हाणे उन खां बि अॻु जो आहे केरु मिसण फ़क़ीर।
उनजी क़बर हिकिड़ी सफ़ा मतिलबु त इन ॿिन्हिनि जे विच में उते कंहिंखां पुछंदो हारी नारी खां मिसण फ़क़ीर जी क़बर कहिड़ी आहे सभु को ॾिसी पियो पर उन ते लेख त का बि शइ रखियल कोन्हे नालो वालो कोन्हे बसी शनि त ॿ आहिनि विया आहियूं ऐं क़बर वरी उन में साईं मुल्सा अब्दुल करीम निशानी कई हुई ॿ क़बरूं आहिनि त कहिड़ी बहादुर लिगारी जी आहे कहिड़ी मिसण फ़क़ीर जी आहे हींअर मुंहिंजे ज़हन ते कोन्हे कहिड़ो तरफ़ हुनजो आहे कहिड़ो वरी जेको ॾिसबो किताब उते आहे अच्छा मिसण जागीर बि अचे थो या जागीर कंहिंजी उनजे हुई? नाले जे पोयां इहे पिया आहिनि सभु न मिसण जेका जागीर हुई हा। त जागीर कंहिंजी हुई? जागीर हुई मीर ॿुढे जी मीर ॿुढे जी। मीर ॿुढो मीर एजाज वारनि जो टंडे मामद खां सही उन जी जागीर पोइ इहे मतिलबु त वरी जेके जॾहिं जागीरूं कटियूं आहिनि ख़ासि करे हिन अयूब जे टाइम में जी सम्झे न पोइ ही वरी जेके हारी हुआ पुराणा उन्हनि जा उन्हनि ते मिसाल तौरु जोड़े ॿिनि जोड़नि जे हिसाब सां छो जोड़े जी ज़मीन 8 एकड़ हुई ॿिनि जोड़नि जी ज़मीन 16 एकड़ हुई पोइ इन हिसाब सां 16 एकड़ जो ब्लॉक मतिलबु उहो विराए पोइ ईअं मीरनि जी जागीर कटिजी ख़तमु थी बाक़ी सॾिजे थी नक्शे में बि आहे दे मिसण जागीर